अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलल उलमाअ वरसतुल अंबिया वस्सलातु वस्सलामु अला हबीबिना व हबीबिही सय्यिदिना व शफीइना व हबीबिना मुहम्मदिन सय्यिदिल मुरसलीन वल औलिया व अला आलिहिल अत्क़ियाइ व अस्हाबिहिल अस्फ़ियाइ अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम वल फ़ुरक़ानिल अज़ीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिहिल उलमा इन्नल्लाह इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिहिल उलमा इन्नल्लाह अज़ीज़ुल गफूर सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा सलात शरीफ सदै वॾे आवाज़ सां मोहब्बत ज़ौक़ सां पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या माशाअल्लाह भलो आवाज़ कयो है अन्या हिकिड़ो बि भेरो वॾे आवाज़ सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह इज्जत एहतराम जी काबिल उलमाए किराम मशाइख इज़ाम मई प्यारा मुसलमान भाईरो असांजी हिन सिंध न बल्कि बरे सगीर जी अजीम रूहानी शख्सियत सरताजुल उलमा ताजुल उलमा मखदूमुल मखादीम
पीरे तरीकत रहबरी शरीयत जे पंहिंजी सॼी ज़िंदगी अल्लाह जे दीन जे ख़िदमत में, दीन जे तरवीज में, पखेड़ण में, फैलाइण में गुज़ारी। अवां समझी त विया आहियो मुंहिंजी मुराद हज़रत मखदूम साईं जन जी ज़ाते बाबरकाता जे हिन रूहानी आस्थाने ते जामिया मस्जिद में काफ़ी देर खां वठी अवां वेठा हो। तकरीरुं, खिताब, वाइज़, नसीहतुं मुख्तलिफ बुजुर्गन जुम मुख्तलिफ अंदाज़न में हर के जो पंहिंजो पंहिंजो बयान अंदाज जो आहे तव्हां खे ॿुधायूं। असांजे मथां इंतिहाई मुशफ़िक़ ऐं मेहरबान नौजवान आलिम दीन फाज़िल जलील मुजाहिद दीन व मिल्लत हज़रत अल्लामा मौलाना क़िबला साईं मोहम्मद इब्राहिम दामत बरकातुल आलिया जेके पंहिंजे वालिद जा सही जानशीन आहिनि। जो साईं जन जा वालिद तव्हां सभई उन्हनि खां वाक़िफ़ आहियो। हर सिंध जो बच्चो बच्चो खेन सुञाणे पाण सॼी ज़िंदगी मखदूम साहब रहमतुल्लाह अलैह जी हिन आस्थाने ते तकरीरूं कयूं, अवां खे ख़िताब ॿुधायूं। साईं वरी साईं जे कम खे अञा 4 चंड लॻाए छॾिया आहिनि। जो मखदूम साहब जी ज़ात बाबरकात जी हयाती मुबारक सनुन शख्सियत जा मुख्तलिफ पहलू उन्हनि ते साईं तव्हां जे साम्हूं किताब जी महूरत बि कराई लिखियो अथसि। ऐं मां उन ॾींहुं हिकिड़े जलसे ते वियुसि राति जो देर सां मोटियुसि। मखदूम साहब जी हाज़िरी ॾिनमि। रात जो टाइम हो, तख्तियूं तव्हां ॾिठियूं हूंदियूं इहे पहिरियां लॻल कोन हूं। तमाम साईं भलो कमु कयो, साईं खे मुबारक ॾिनी त असांजे सिंध जा अक्सर माण्हू उहे मखदूम साहब सां अक़ीदत बि रखनि, महबत बि रखनि, उल्फत बि रखनि, दरगाह ते अचनि बि, पर उन्हनि खे मखदूम साहब जे हालात जी वाक़फ़ियत कान्हे। असां त बस ईअं समझो त मखदूम साहब बस हिकिड़ो पीर हो, बहराड़ी जा माण्हू शायद सगा वटींदो हो या तावीज़ लिखंदो हो, पर ही आम पीर न, ही कामिल वली आरिफ बिल्लाह जंहिंजो हिकिड़ो हथ मदीने जे मीर जे दामन में हो त ॿियो हथ वरी अल्लाह जे क़ुरान किताबुल्लाह में दीन जी ख़िदमत में हुयो। या सुभान अल्लाह ठहे वठी हथ त मथे खणी चो सुभान अल्लाह मदीने वञी। साईं मोहम्मद इब्राहिम जो त 2 कलाक तव्हांजे वाल साहब साईं वांगुरु मां जो साईं हाणे उहो त वॾो आहे न, वॾे जहिड़ा नंढा कोन थींदा, बड़ी नंढा ॿिया उन्हनि जे मिशन खे हलाइनि। अल्लाह कंदो बसि जहिड़ो हाल पिया नाल सलाह शरीफ़ पढ़ायो त आयत जेके पढ़ी अथमि उन ते गुफ़्तगू कयां, पर का बि ज़ुबान ख़ामोश न रही। सभई मिली करे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला फरमायो इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिहिल उलमा इन्नल्लाह अज़ीज़ुल गफूर। थोड़ो लाउडर दिल्ली थोड़ो घट कजा। अल्लाह जी बानन मां अल्लाह का आलिम ईद जंदा आहिनि। हाणे हिते हिकड़ी ॻाल्हि ज़हन में रखो, इन आयत में अल्लाह ताला इल्म जी मनफ़अत नफ़ो ॿुधायो।
साईं मोहम्मद इब्राहिम तव्हां खे चवंदो आहे हिते मखदूम साहब ते मां मदरसो पियो ठारायां पंहिंजा बचड़ा छॾे वञो तव्हां पंहिंजे बचड़नि खे छॾियो क़ुरान पढ़नि हदीस पढ़नि तव्हीं ज़रूर चवंदव ॿाहिराड़ी जा माण्हू आयो साईं असां भला हिते ॿारनि खे छॾियूं नफ़ो कहिड़ो अल्लाह ताला इल्म जी हिकड़ी मनफ़ात ॿुधाई त इल्म जो हिकड़ो नफ़ो इहो आहे त आलिम जे अंदर खुदा जी ख़शियत पैदा थींदी आहे हाणे इल्म जा ॿ क़िस्म मखदूम साहब छो त आलिम आहिनि उन्हनि जे करे मां हिकड़ी इल्मी ॻाल्हि अलाह कंदे अवाम खे बि सम्झ में अची वञे इल्म जा घणा क़िस्म साईं ॻाल्हायो इल्म जा ॿ क़िस्म आहिनि हिकड़ो इल्म आहे वाजिब ऐं ॿियो इल्म आहे मुमकिन इहे जेके उलमाए किराम कुबरा पढ़िया आहिनि मंतिक़ जी काज़ी मुबारक वग़ैरह जूं ॻाल्हियूं आहिनि उन में आहे त इल्म जा आहिनि ॿ क़िस्म हिकड़ो इल्म आहे वाजिब ऐं ॿियो इल्म आहे मुमकिन वाजिब इल्म आहे वाजिबुल वजूद जो खुदा जो इल्म वरी उन जा आलिमनि ॿ क़िस्म लिखिया हिकड़ो इल्म आहे हक़ीक़ी जंहिंखे इल्म इजमाली चवंदा आहिनि ऐं ॿियो इल्म आहे तफ़सीली जेको इल्म इजमाली खां थोरो घटि दर्जे वारो आहे हादसा पर मजाज़न उन जी निस्बत खुदा ॾे कई वई ऐं ॿियो इल्म आहे मुमकिन जेको आलिमनि जो इल्म मखदूम बिलाल जहिड़नि जो इल्म इहो मुमकिन इल्म इन इल्म जी हिकड़ी ख़सलत इहा त इहो पंहिंजे मौसूफ़ सां मुनज़म हूंदो आहे माना जंहिं जो इल्म हूंदो उन खां कॾहिं बि उन जो इन्फ़िकाक न थींदो जुदा न थींदो ॿियनि लफ़्ज़नि में जॾहिं आलिम हलियो वेंदो आहे उन सां गॾु आलिम जो इल्म बि हलियो वेंदो आहे तॾहिं मदीने जे साईं फरमायो मौतुल आलिम मौतुल आलम आलिम जो मौत जहान जो मौत आहे वरी बी जगह ते मुझे महबूब मदीने जे साईं फरमायो लमौत कबीलतिन ऐसर मिन मौत आलिमिन एकड़े पासे सॼो कबीलो मरी वञे एतिरो ॾुखियो कोन्हे ऐं ॿिए पासे हिकिड़ो आलिम मरी वञे अञा वधीक ॾुखी ॻाल्हि आहे जन आलिमनि ते तहीं टोकूं कयो तंज़ूं कयो चथरूं कयो उन्हनि खे ॾिसी मोहकिन कयो अब तव्हां चथरूं कंदो छा थी पवंदो असीं चवंदा आहियूं मुझे मिल गई है दो आलम की शाही गुलामों में मेरा भी नाम आ रहा है चां बगिया पया तव्हां जे करे कोन थो पिया पर तव्हां साथ नथा ॾियो चां छॾण ॾुखी आहे ॾाढी ख़ासि करे असां सिंधियुनि लाइ चओ मुझे मिल गई है दो आलम की शाही गुलामों में मेरा भी नाम मुखे हिकिड़े जो तुंहिंजो पीउ बि चवंदो बादशाही मिली बादशाही किथे अथव अकेला विया घुमो हिकिड़ी गाॾीअ में को शागिर्द मदरसे जो बसि तव्हां वटि बादशाही किथे आहे बादशाही हुजेव त पुलिस हुजेव न गॾु रू इहो किथे अथव माण्हू हुजनि परे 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 इहे किथे अथव मां चयो माना प्रोटोकॉल जी हा प्रोटोकॉल प्रोटोकॉल किथे अथव मां चयो आहे जी किथे आहे मां चयो मज़ा तब है सरकार माशर में कह दे वो देखो हमारा गुलाम आ रहा है हाणे साईं मोहम्मद इब्राहिम सलात ॾेव मां बि तव्हां बि चइजो चओ हबीबे खुदा की गुलामी में क्या है जरा तुम गुलामी में आकर तो देखो गुलामी ये है बादशाही से बेहतर इधर आओ कर कर
झुका कर तो देखो। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, आल नारे मंजू वडो शाना मकामा मर्तबुआ। अल्लाह ताला फरमायो इल्म जी हिकड़ी मनफात कुबरा इहावा। मखदूम बिलाल साईं ते अचण वारो जॾहिं हुकुम मुश्तक ते लॻंदो न त इल्लत मबद इश्तिकाक हूंदी आहे। माना हुकुम मुश्तक ते लॻो आहे, थोरो सम्झजो। निंडी हुए अॼु कोन कंदव इंशा अल्लाह ताला। फजर महल हज़रत क़िबला साईं मोहम्मद इब्राहिम फजर पढ़ाए पोइ लागी तो इजाज़त ॾींदो। इंशा अल्लाह चओ, इंशा अल्लाह चओ, हथ मथे खणी चओ इंशा अल्लाह ताला। जॾहिं हुकुम मुश्तक ते लॻे त इल्लत उन जी हूंदी आहे मबद इश्तिकाक। हाणे हुकुम कंहिं ते लॻो आहे? आलिमन ते। आलिम जो मबद इश्तिकाक इल्म। ॿियनि लफ़्ज़नि में त इल्म जे करे, ॿुधो, इल्म जे करे, माल जे करे न, पैसनि जे करे न, मिल्कियत जे करे न, दुनिया जे करे न। मखदूम बिलाल शहीद जे दरबार में अचण वारो इल्म जे करे। आलिम में कहिड़ी ख़सलत पैदा थींदी? ख़शियत वारी, ख़ौफ वारी, अल्लाह जे डप वारी। तॾहिं उलमा इकराम इन आयत जे तफ़सीर में लिखियो त जेकॾहिं को माण्हू इल्म सर्फ पढ़े, इल्म नहव पढ़े, इल्म मंतिक पढ़े, इल्म फ़लसफ़ो पढ़े, इल्म बलागत पढ़े, इल्म कलाम पढ़े, इल्म फ़िक़्ह पढ़े, इल्म उसूल फ़िक़्ह पढ़े, इल्म हदीस पढ़े, इल्म उसूल हदीस पढ़े। आलिम शरीयत जी इस्तिलाह में तॾहिं थींदो जॾहिं उन जे दिल में अल्लाह जो ख़ौफ ईंदो। कंहिं डिक्टेटर खां न, ज़ालिम खां न, बादशाह खां न, वॾेरे खां न, अमीर खां न, अल्लाह जी याद जे करे हज़रत मखदूम बिलाल वांगुर वक़्त जे डिक्टेटरनि सां टक्कर हणी अल्लाह जे हिन दीन जे रब्बानी आलम ॿुधायो त जे आलम ॾिसणा अथव त मखदूम बिलाल जहिड़े शख़्सियतुनि ते नज़र करे ॾेखारियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। इहा ई साॻी ख़ूबी आहे। अला इन औलिया अल्लाह ला ख़ौफ़ुन अलैहिम वला। इन जे करे जॾहिं उन्हनि में पाण में ख़शियत अचे थी, हिकिड़े आलम खे चयूं साईं तोखां माण्हू ॾाढा डिॼनि था। डिॼनि कंदा माना माना तूं अची छो त माण्हुनि में हेबत थी थिए, तोखे ॾिसी करे दिलि धड़केन थी, तोखे ॾिसी करे डपु थो थिए, तुंहिंजो चवण मञनि था। आलम चयो त अदा असल में मां अल्लाह जो चवण मञा थो, तॾहिं मखलूक मुंहिंजो चवण थी मञे। हज़रत इमाम अहमद बिन हंबल जहिड़ा आलिम, एतिरो चोटी जो आलिम हो, 300 रकातूं डेली नफ़ल पढ़ंदो हो। घणियूं रकातूं साईं? ॻाल्हायो। 300। ऐं अॼु जे मौलवीअ जो फर्ज़ ई पूरो कोन्हे न, मौलवी वरी चवे त साईं माण्हू मूंखे इज़त कोन था कनि, माण्हू साईं आलमनि जो क़दुरु कोन था कनि। इन में उलमा जो बि ॾोह आहे। 300 रकातूं नफ़ल। सीयर आलम नुबला में इमाम ज़हबी रहमतुल्लाह अलैह लिखियो आहे हज़रत इमाम अबू यूसुफ 200 रकातूं नफ़ल डेली पढ़ंदो हो। इन जे बारे में भी तय फरमायो सारी रात सुबहान जागी जन याद कयो। तन जे अब्दुल लतीफ चए मिट्टी लथो मान कोड़े कन सलाम आगे अचो तन जे। सारी रात सुबहान
सोदो कर साहिब सां फरमाए तो सारी रात सुबहान सोदो कर साहिब सां पानप भरी बेड़ियूं हलिया जो बजवान पानी पहलवान लाजिम जो लगी वया सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। मदीने जो तस्वर करे पड़े मदीने जो इंशाअल्लाह ताला करम थी दी वरे आवाज पड़ा सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। वसल्लम ले दीदार थई न ओही अचे जा जंहिंजा तुंहिंजी झल कॾसी हैरान थिया सुल्तान हज़ारे मान रुगो मुफ्ती अब्दुल गफूर सही हुमायूं जो तुझे जुल्फ जे बंद कमंद विधा ज़ंदान हज़ारे ततब्बुअते राजन कोशिश कई ही वरी मुंह तब आज़माई कई मखदूम साईं जे दरबार में पढ़ी ॿुधाया वे तुंहिंजी झल कॾसी हैरान थिया सुल्तान हज़ारे मान रुगो देसी चादर मुह ते चेहरो ढकल मस्तान हज़ारे मान अभा इय था लगो साईं यार में जिय चंड परे थो तारन में हथकड़ी जो आहिन पत गद जा संसारन में कुर्बान हज़ारे मान उबैदुल्ला डागे रियनात चई मफतून जे नहज तिलात चई गुजरी ब्या गई सौगात चई नात खान हज़ारे मान रुगो दादू जा पासा वठरायो सुभान अल्लाह के ख़बर पे मखदूम बिलाल ते आशिक वेठान इमाम अहमद बिन हंबल आलिमा मुत्तकी परहेजगार वक्त जी बादशाह सा टक्कर हई मां अर्ज कयो इन्नमा यख्शल्लाह मिन इबादिहिल उलमा अल्लाह जी बानन मां अल्लाह का आलिम डिजंदा उन्हनि जे दिलनि में जॾहिं रब जो ख़ौफ़ अचे डिक्टेटर जो न अमीर जो न वॾेरे जो न सरदार जो न ऐं असांजे इन साईं क़िबला मुफ्ती मोहम्मद अमीनुद्दीन साईं में बि खूबी हुयव साईं बि जेकर का ॻाल्हि ईंदी हुअसि न भली अॻियां डिंग हुजे चई ॾींदो हीअ ॻाल्हि आहे ही तोखे नाहे करणो ही शरीयत जे ख़िलाफ़ आहे आलिमन में या ख़सलत पैदा थींदी आहे इल्म जे करे इमाम अहमद बिन हंबल रज़ी अल्लाह ताला अन्हु उन बादशाह सां टक्कर हयो बादशाह चयो साईं छॾे ॾे तव्हां फ़क़ीर माण्हू जे अॼु तव्हां असांखे चवंदा साईं छॾियो भला हाणे 10 ॾींहं मार मजान ही भला हुननि जा न तव्हां भला चुप कयो भला 10 ॾींहनि में छा थो थिएव अब 10 ॾींहनि में मां चयो 10 ॾींहनि में जेके हू नबी जे सहाबन के गारियूं था ॾियनि मां चवां थो चेहरे सां साल में एतिरियूं गारियूं कोन ॾियनि जेके 10 ॾींहनि में नबी जे सहाबन ते तबर्रा कनि नबी जे सहाबन ते लानतूं मोकिलनि इंतज़ामिया वारो कानून जेकर सुन्नत आहे त कानून ॿियनि लाइ बि आहे उन्हनि जे ज़ुबानुनि खे लगाम ॾियो ऐं मखदूम साईं शहीद दिलेर जे दर ते खुली चइजा त इंशाअल्लाह जेसी ते जान में जान मदीने जे साईं जे सहाबन जो दिफ़ा करे ॾेखारी हथ मथे खणी चो सुभान अल्लाह
10 ॾींहं बस 10 ॾींहं बस 10 अजीब तव्हां जो कानून आहे अजीब दुख त असांखे पंहिंजनि सुननि जो आहे न बा मुसलमान अल्लाह अल्लाह बा बरहमन राम राम बस साईं ॾिसण विया हुआसीं त किथां ठुशको हणनि हाजी गुलाम नबी चयो हयात आहे हुसैन मुंहिंजो हुसैन जिंदा इमाम चइजां हयात आहे हुसैन मुंहिंजो हुसैन जिंदा इमाम खुदा जी नाली शहीद थियो इनी अल्लाह पिट को सट को कुट को उठ को हराम आहे हयात आहे हुसैन मुंहिंजो हुसैन जिंदा इमाम भंगवात में वई अथसि गणेश पई हितां निकिरेसि पई वाछ खां हुसैन शराब निकिरे पियो हुसैन मां चयो बुढ़ी मर मां ग़लति त कोन थो चवां न मां टेक ते थो ॻाल्हायां इहा टेक मूंखे ॿिए न आहे हिन मखदूम बिलाल शहीद जी आहे जेके वक़्त जा कामिल वली आहिनि शहीद बाहे आलम बाहे भंगवात में हुसैन बेअदबी आहे हराम आहे नाजायज़ आहे का इजाज़त कान्हे अरे हुसैन हस्ती अपर मुसलमान हुसैन सुणो न तो सुञातो न की वुज़ू कई न वात धोती तो नाम ॼण ही मिड़ई आ जातो वक़्तुम साईं वारो नबी चुमियो ॾई चुमे सहर हर ही नाम यार को त नाम आहे इमाम अहमद बिन हंबल बादशाह सां टक्कर हयो बादशाह जो साईं फ़कीर माण्हू ईंदो पैसा पैसा तोखे ॾियूं माल ॾियूं मां जहिड़ो को मौलवी हुजे हा चवे हा साईं 5000 भला ॾे त फतवा मचां थो बसि असां वटि घणा अहिड़ा मौलवी निकिरी पिया 5000 हिकिड़ो ॾेई अची हराम आहे चई भला जे 10000 तूं ॾे त तोखे हलाल करे ॾियां वरी ॿियो आयो साईं मां 15 ॾींहं थो साईं हा 15 ॾे त बसि मां तोखे वरी हराम करे ॾियां दीन के मजाक बनाए छड़ियो हजरत इमाम अहमद बिन हंबल पान फरमायो बादशाह न मार मिलंदी कबूला तकलीफ कबूला इम्तिहान कबूला जेल कबूला हिकड़ो सिर हबीब के दीदे लज मरा हुजन सिर घना वारे आऊं वारियां इमाम अहमद रज़ा चयो करूं तेरे नाम पे जा फिदा न बसे क जा तो जहां फिदा कर जी ओ जी ओ जी ओ जग जी ओ जी ओही जी जहां से ना भरा करूं क्या करोड़ों जहां नहीं दीदार जो कया हो न जलवा जो ॾिठा हूं बेटा जो ॾिठी जन है कार सूरत साहड़ जाम जी वो सुख थी सुतियूं की न की भिरे साण भतार गिड़ियूं घड़ नांधार काहे पयूं उन्हनि में साईं खे चयूं साईं तूं बस छॾे ॾे पाण फरमायो बाबा दीन जो मसलो आहे मां न छॾींदुमि जो जी न छॾींदे चौक ते बिहारे कोड़ाणोस 70 साल उम्र हुयसि जिस्म तां कमीस लाथुम हिकिड़ो छॾे ॾे मसाले खे चए थो न छॾींदुसि ॿियो टियों चोथों निंड थल जा पंजूं छहूं सतूं अठूं
100 कोड़ा लगस 100 कोड़न खां पोइ ज़मीन ते आयो बेहोश थियो पुट मथां शागिर्द मथां बीठा आहिनि हज़रत इमाम अहमद बिन हंबल होश में आयो पाण फरमायूं हींअर न हींअर न हींअर न अञा न अञा न अञा न पुट बाबा तबियत सही करे छा पिया चओ फरमायूं अबायो शैतान साम्हूं बीठो आहे मूंखे थो चए अहमद बिन हंबल मुंहिंजे मकरनि खां बची वे ॾाढा दुनिया जा लालचा ॾिना मां कोन आहे चए थो हींअर न अञा मुंहिंजो ज़ालिम नफ़्स मूंसां गॾु आहे ॿुधो बख़्तूम साईं ते अचण वारो बगदाद में जनाज़ो थियुसि हज़ारनि जी तादाद में मुसलमान आया जॾहिं मंझंदि जे टाइम ते इन रब्बानी आलम जो जनाज़ो खयूं पखी पंहिंजनि परनि सां इमाम साहब जे जनाज़े खे छांव कयो बीठा आहिनि राजन जा राज हिंदू गैर मुस्लिम उते हिंदू तन चइजनि गैर मुस्लिम उन्हनि पंहिंजे जड़नि खे टोड़े करे कलमू पढ़ी चयो त जे नथी अहमद में ही कमाल त वॾे अहमद मदीने जे मीर में छा कमाल हूंदो सुभान अल्लाह नारे बस नारन खे छॾ मौलवी नारा वलागी था बस पछाड़ी में जमायत पाणे हणंदी हथ मथे खणी सुभान अल्लाह चो तव्हांजो नारो आहे ए आलम रब्बानी इमाम रब्बानी मुजद्दिद अल्फसानी जहिड़ा जंहिंजे मज़ार ते अल्लामा इक़बाल वियो त चए पियो हाज़िर हुआ में शेख मुजद्दिद की लहद पर जो खाक के है ज़ेरे फलक मतलए अनवार इस खाक के जर्रों से हैं शर्मिंदा सितारे इस खाक में पोशीदा है वो साहिबे असरार अरे गर्दन न झुकी जिसकी जहांगीर के आगे मखदूम साईं वारो अल्लाह ने बर वक्त किया उसको खबरदार बादशाह सां टक्कर उन भयो 3 साल जेल में रहियो बादशाह खे मर्ज़ लॻो बेहोश थी वरी होश में वरी बेहोश वरी होश में हकीम वॾा वॾा घुराई उन्हनि चयो सही ज़मीनी मर्ज़ न आहे आसमानी आहे लगे थो कि अल्लाह वारे खे ईज़ायो थई अल्लाह वारे को नाराज़ थई तॾहिं ते आ तकलीफ़ थई बादशाह जहिड़ो वॾो जहांगीर चई हा वक़्त जे कामिल आलम खे जेल में हयो अथमि चयोसि हाणे इन खे जेल मां कढ त पोइ करम थींदी वज़ीरनि खे चई लिखी थो ॾियांव वञो परवानो खणी चयोसि त निकिरे जेल मां बसि हाणे मुंहिंजी त जान छुटे साईं वटि खणी आया पाण फरमायूं बाबा मां अकेलो जेल मां न निकिरंदुमि ही सभु जेल वारा गॾु निकिरंदा साईं जेल में हिंदू सिख वाणिया गैर मुस्लिम ओए जेल मां के निकिरंदा पाण फरमायूं ईअं न चओ अॻे जॾहिं मां जेल में आयुमि सिख हा वाणिया हा हिंदू हा गैर मुस्लिम हा हाणे जे तरफ़ वींदे उन तरफ़ हिंदू न सिखन हर जगह ते तोखे ला इलाहा इल्लल्लाह जूं ज़रबूं मिलंदियूं निगाहे वली में वो तसीर देखी निगाह थींदे मखदूम साईं जी इंशाअल्लाह ताला आमीन चो
निगाहे वली में वो तस्वीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी। अरे दरे फैज हक बंद जब था न अब कुछ, वलियों की झोली में अब भी है सब कुछ। मखदूम साईं ने इशारो करे जो ये अल्लाह हवाले हैं, देते हैं सब कुछ, मगर इनसे लेने लिए चाहे डब कुछ। इन्हनि जे बारे में नबी करीम फरमायो, आवाज थोड़ो नीस, अल्लाह मदीनो नसीब कंदी, भलो लाउड तो अलाई इंशाअल्लाह ताला। साईं फरमायो, इन्नल उलमा वरसतुल अंबिया व इन्नल अंबिया लम युवर्रिसु दीनारन वला दिरहमन वलाकिन वरसुल इल्म। हे मखदूम बिलाल जेड़ा असां जेड़ा न असी ने मिड़ी इन्हनि जा पासरा वठा पिया हलूं। फरमायो ए आलिम मखदूम साईं जेड़ा नबीयन जा वारस हन, इन्हनि वरसे में माल मिल्कत दिरहम दीनार न इल्म छड़ियो। इन हदीस के शीयन जे किताब उसूल काफी में भी कलीनी लिखियो आ। उन चयो त इहा हदीस सही आ, शीयन जो मोतबर किताब आ। असी इन के दलील बनाए चवंदम त नबीयन जे वरसे में माल मिल्कत दिरहम दीनार कुछ कोने, नबीयन जो वरसो आ इल्म, आलिम वारसन। पो ए जेके मानुन के बरगलाइन अला चवंदा, अब नबी जे न्याणी जो हिस्सो खाई विया, वडो जुल्म कयूं। अबू बकर उमर बाजो केतरियूं भी कोशिशूं कयो त नबी जे गुलामन जे दिलन मां सहाबन जी मोहब्बत न कढी सघंदो। असी चवंदा बण यार नबी दे यारा दा, कुराड़ा कुराड़ा अॻियां वेठा आहिनि तब माशाअल्लाह सुभान अल्लाह जवाननि खां पुत नथो वरे। बण यार नबी दे यारा दा, चओ बण यार नबी दे यारा। न साईं मूंखे शक आ, मां जो तोखे शक कोन्हे, तोखे आ चक गिगड़ी लगी वई थई। हाणे इहा के छॾींदी शक थई न? जी हा। जे तो शक हो वई ते चल मदीने, इश्क हो वई ते चल मदीने, देख तू जोड़ा मजा रामा बन यार नबी दे यारा। शमय रिसालत पा परवाना जाना जिसनु कुल जमाना, नाम सिद्दीक रफीक प्यारा, साथी बनिया गारा दा बन यार नबी दे यारा दा। अल्लाह ताला फरमाए मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन माहू अशिद्दाउ अलल कुफ्फार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्अन सुज्जदा यब्तगून फज़लन मिनल्लाहि व रिदवाना, सीमाहुम फी वुजूहिहिम मिन असर सुजूद, ज़ालिक मसलुहुम फित तौरात व मसलुहुम फिल इंजील, कज़रइन अखरज जागो कज़रइन अखरज शतअहू फआज़रहू फस्तग़लज़ फस्तवा अला सूक़िही युजिबु ज़ुर्राअ लियग़ीज़ बिहिमुल कुफ़्फ़ार वअदल्लाहु अल्लज़ीन आमनू व अमिलुस्सालिहाति मिनहुम मग़फ़िरतम व अज्रन अज़ीमा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हक कई थी सवेर खां हक करे तो कुछ मां बञा जज़्बो कह वाड़े हे फकीर हूंदो आहे त पोइ मौलवी खे मस्ती चङी चढ़े थी। मुहम्मदुर रसूलुल्लाह, मुहम्मद करीम अल्लाह जो रसूल आहे। वल्लज़ीन माहू,
जेके गड थस अशिद्दाउ अलल कुफार काफरन ते सख्त हन रुहमाउ बैनहुम पाण में मौला हे त असां खे दादू में मखदूम बिलाल ते मोरे में चवंदा विढ़ियला विढ़ी पिया ठहिया कोन नबी जे वञण खां मां चयो ए जेको तई था चो त नबी जे वञण खां पोइ 3 ॼणा 4 ॼणा 5 ॼणा 6 ॼणा 7 ॼणा ए बचा अदा मखदूम बिलाल ते अचण वारो निंड खे फिटाइजां मूंखे ॿुधाइजां त हज़रत नबी करीम तकरीबन 23 साल जरन में जंगन में बहरारन में गज़वात में सरियात में मेहनत कई कॾहिं ॾंद मुबारक शहीद थिया कॾहिं पुठी मुबारक ते पत्थर वसाया विया अंग्रेज भी इं चवन तहरिया नबी बस 3 मानू सुधारिया ऐं ही भी चवन नबी बस 3 सुधारिया मां जो तहां जन जी पैदावार हो उन्हनि जी बोली था ॻाल्हायो अहले सुन्नत वारा अहले मोहब्बत हन उहे चवन था त मदीने जे मीर जा 1.25 लाख सहाबी शान वारा हन इज्जत वारा हन मर्तबे वारा हन मकाम वारा हन अरे उन्हनि जे कदमनि जी मिट्टी मिले सुरमू पाईंदासीं छो त उन्हनि जा कदम असां चुमण पंहिंजे लाइ फ़ख्र ऐं बाइस बरकत सम्झंदा आहियूं रुहमाउ बैनहुम पाण में मोहब्बत सन जलाली भला न भोजा साईं जो चो त जलाली न रहंदो चढ़ी थी वञे तराहुम तूं उन्हनि खे ॾिसंदे रुकअन रुकू कंदड़ सुजदन हिन हाल जो सजदा कंदड़ यबतगून उहे तलब था कन फदलन मां तकरीर कयां चवां यार माण्हू मञनि त वाह जी साईं जी पुट तकरीर कई मुंहिंजी नियत मुमकिन आहे थी सघे थी हालांकि इहा कने हिन दर्जी रुगी नौकरी कबूल पवे यबतगून ए तलब था कन फदलन मिन अल्लाह व रिदवाना अल्लाह खम फज़ल ऐं रज़ामत देखे सीमाहुम फी वजूहिहिम मिन असर सुजूद उन्हनि जे चेहरनि में सजदन जे करे निशान आहिनि ज़ालिक मसलुहुम फित तौरात इन्हनि जो मिसाल तौरात में वल इंजील ऐं इंजील में आधी रात कुरान बुध का ज़र उन पोख वांगुर अखरज युखरिजु इखराजन फहुव मुखरिज व उखरिज युखरजु इखराजन फदाक मुखरज लम युखरज ला युखरिजु ला युखरजु लन युखरिज लन युखरज ला युखरिजन ला युखरजन ला युखरिजन ला युखरजन अल अम्र मिन अखरिज लितुखरज लियुखरिज लियुखरज वल अनु ला तुखरिज ला तुखरज ला युखरिज ला युखरज अज़र्फ मिन मुखरजुन मुखरजान मुखरजातुन अखरज शतअहु पंहिंजे सले खे कढी फआज़रहु आज़र युआज़र मुआज़रतन फहुव मुआज़र व उज़र युआज़र मुआज़रतन फदाक मुआज़र लम युआज़र ला युआज़िरु ला युआज़रु लन युआज़िर लन युआज़र ला युआज़िरन ला युआज़रन ला युआज़िरन ला युआज़रन अल अम्रु मिन आज़र लितुआज़र लियुआज़िर लियुआज़र वल नहयु अनु ला तुआज़िर ला तुआज़िर ला युआज़िर ला युआज़िर अज़्ज़र्फ़ु मिन मुआज़र मुआज़रन मुआज़रातुन फआज़रहु वो उनके मजबूत बनाई फस्तगलद इस्तगलद यस्तगलिद इस्तिगलादन वहुव मुस्तगलिद व उस्तगलिद यस्तगलद इस्तिगलादन फदाक मुस्तगलिद लम यस्तगलिद लम युस्तगलद ला यस्तगलिद ला युस्तगलद लन यस्तगलिद लन युस्तगलद ला यस्तगलिदन पर यो बाब लाज़िमा इस्तगलद यस्तगलिद इस्तिगलादन फहुव मुस्तगलिद वहुव मुस्तगलिद व उस्तगलिद बिही युस्तगलद बिही इस्तिगलादन फदाक मुस्तगलद बिही लम यस्तगलिद लम युस्तगलद बिही ला यस्तगलिद ला युस्तगलद बिही लन यस्तगलिद लन युस्तगलद बिही ला यस्तगलिदन ला युस्तगलदन बिही ला यस्तगलिदन ला युस्तगलदन बिही अल अम्रु मिन इस्तगलिद लितुस्तगलद बिक लियस्तगलिद लियुस्तगलद बिही वल नहयु अनु ला तस्तगलिद ला तुस्तगलद बिक ला यस्तगलिद ला युस्तगलद बिही अज़्ज़र्फ़ु मिन मुस्तगलद मुस्तगलदान मुस्तगलद
मुगल्लज़ातुन फस्तग़लज़, वो मोटो थियो फस्तवा अला सूक़िही, वो तीले ते बराबर थियो युजिबु ज़ुर्रा, वो खींदड़न खे वणंदो आ। हबीब या जेका तो जमात तैयार कई अबू बकर सिद्दीक, उमर फारूक, उस्मान ज़ुन्नूरैन, हैदर अली मुश्किल कुशा, अमीर मुआविया तेरा जवान, ओ मुझा महबूब या तुझी जमात मुनकिरन की काथी बने, आशिक ठरन था, मुनकिर बरन था, अंदर में गरन था, साड़ में सरन था, करते करते खाक थी वजन, पर वअदल्लाहुल्लज़ीन आमनू व अमिलुस्सालिहात मिनहुम मग़फ़िरतम व अज्रन अज़ीमा। निंड है मां जो भला कुछ अरबी जी अल्फ बे ॿुधायां न, टोटल ता तुझा शिया वठी चो, इन्हनि खे चओ तव्हांजे वॾनि खे बि चैलेंज जा, अरबी उलूमत छा बलागत छा तव्हां ए पढ़ी त ॾेखारियो, तव्हांजो पीउ बि न पढ़े, असांजे महबूब जे नौकरनि जे नौकरनि में इहो पावर आहे त असांजे महबूब जा ग़ुलाम साहबी केॾे शान इज़त वारा आहिनि। उन्हनि ते लानतूं न कर, तबर्रा न कर, बुरा लफ्ज़ न, सहाबा आसमाने रुशद के रोशन सतारे है, अरे जहां को महब करने में ये नूरानी मुनारे नबी का हुक्म हो तो कूद जाए हम समुंदर में, अरे जहां को महब कर दे नारे अल्लाह अकबर में। नारे के कुछ पूरो तो कयो, नारे तहकीक हक चारिया सो, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर, दरगाह मखदूम बिलाल शहीद, जाओ जिंदाबाद। अल्लाह ताला खुश करे में, नबी का हुक्म हो तो कूद जाए हम समुंदर। हाँ वाह वाह वारे वाह चेथो साहबी चना जे नबी जो हुक्म दे टपड़े समुद्र में, नबी का हुक्म हो तो कूद जाए हम समुंदर में, अरे जहां को महब कर दे नारे अल्लाह अकबर में। इन्नल उलमा वरसतुल अंबिया व इन्नल अंबिया लम युवर्रिसू दीनारन, वर्षे में दीनारन दिरहमन ही माण्हुनि खे बरखिलाइण लाइ नबी जी न्याणी जो हक़ खाई विया। नबी जी न्याणी जो हक़ तरह खाइनि जो नबी वरसो कुछ छॾनि न, नबी जी न्याणी ज़ाहिदावा तक़ियावा, उहा तव्हां वांगुरु थोरी आहे जो रड़ियूं करे दुनिया जेला। असीं चवंदा आहियूं या सैयदा या तैयबा, अज अम्मा साईं ते सलाम पढ़ त मखदूम साईं राज़ी थी, या सैयदा या तैयबा तुम ज़ाहिरा तो ते सलाम हसनैन जी जल अमाम। हसनैन जी जल अमा चओ हथ खड़ी साईं साईं मोहम्मद अमीन साईं जो रूह हाज़िर थव, इंशाअल्लाह ताला दुआ कंदो त मुझे बचड़नि खे दावत दी मखदूम साईं जी आया पर निभायो। हसनैन जी जल अमा तुम ताहिरा तोते, हसनैन जी तकलीफ जी तोखे ख़बर
सारी हुई पर तू सब्र क्यों वाहवा तू साबिरा तो ते सलाम तो या सैयदा या तैयबा। इन्नई हदीस में आ व इन्नल मलाइकत लतदउ अजनिहतहा रिदन लितालिबिल इल्म। अदा बुधो साईं फरमाता अल्लाह ये तालिब इल्म जी हाणे इन मदरसे में पढ़ंदा इन्हनि जे बारे में पंहिंजा बच्चा छॾियो जाओ इंशाअल्लाह बई फेज़ मिलंदन। हे ज़िंदा वली अथव ज़िंदा वा पंहिंजा बच्चा चरत इंशाअल्लाह ताला रूहानी फेज़ में मिलेन ऐं ज़ाहिरी इल्म मखदूम साईं जे साए में रहण ई वॾी ॻाल्हि आहे मिठा। हिते बच्चा पंहिंजा चरता आलिम थियण साईं मोहम्मद इब्राहिम चयो त हाणे दर्स निज़ामी बि शुरू कंदासीं। हिफ़्ज़ जो शोबो बि आहे इन्हनि तालिबनि जे लाइ सरकार फरमायो इन्नल मलाइकत लतदउ अजनिहतहा अल्लाह जा मलाइका पंहिंजनि परनि खे हीअं तालिबनि जे लाइ विछाईंदा आहिनि। छा जे लाइ विछाईंदा आहिनि? दुनिया के खुश करने लाने रिदल तालिबिल इल्मी तालिब इल्म जी रिजा जेला मदीने शरीफ में शहर भलोआ जगह हींअर जे ते वेठा हो इयाब भलिया तो मूसा जे जन हकीमन दे न तबीबन दे पहुंचा यो पा कमदीने में बीमार राजा कुल थी दुसहित माथी दुसचा मदीने में। हाजी लिहाज है पुरानो मानो इन सुभान अल्लाह न हकीमन ने न तबीबन ने पहुंचा यो पाक मदीने में जब बीमार राजा कुल थी दुसहित माथी दुसचा मदी सो देर क्यों फातम निकरण खा अवल दीदार कराए जो सो देर क्यों फातम निकरण खा अवल दीदार कराए जो रब जो नालो सवरहायो हली एकड़ो इकला मदीने में बीमार राजा कुल थी दुसहित माथी दुसचा मदी हेडे होडे नखणो मुखे इत को बेइलाज असर न कंदो खारा यो सुकल मानिय जो हा मां असुल हेरा मदीने में बीमार राजा कुल थी दुसहित फकीर माथी दुसचा मदीने में। मदीने में जेको मदरसो असहाबे सुफा जो थले ते तालिब पढ़ंदा हा 70 तालिब थले ते पढ़ंदा हा 70 मदीने जे साईं जा गुलाम उन्हनि तालिबन में हजरत अबू हुरैरा मुस्तफा जो तालिबा हींअर तव्हां चवंदो साईं हाणे पुट ते भला मखदूम बिलाल साईं ते छॾे वञा मानी अलाए घणा टाइम हूंदी मानी अलाए घणा टाइम मिलंदी असांजा माण्हू पहिरियां ई मानीअ जे पोयां इल्म जे पोयां आहिनि ई कोन पाणी थथो आहे अलाए कोन। हुजूर जे दौर में तालिबन तकलीफ़ूं ॾिठियूं हज़रत अबू हुरैरा पियो चवे कई ॾींहं मानी न खाईंदा हुआसीं ॾंदड़ जी किरी पवंदा हुआसीं। हिकिड़े दफ़े सख्त बुख लगी हुई मदीने जा साईं पंहिंजे हवेली मुबारक ते हा मां अचे थो खट्टी में अचे बीठो आहियां माण्हू भला को अचे त मुंहिंजा चप खुश्क ॾिसी चवे ते बुख अथसि त मानी ॾे
थोड़ी देर गुजरी हजरत अबू बकर सिद्दीक पियो अचे मां ॾिठो मां जो हाणे साईं अचे पियो भला अर्ज कयांस का आयत पुछांस कचहरीअ में मन समझी वञे हजरत अबू बकर खां आयत जो मसलो पुछुम जवाब ॾेई हलियो वियो वरी हजरत उमर आयो जवाब ॾेई हलियो वियो बुख ते हां पियो वठजे थोड़ी देर गुजरी हे जो निहारिया सामूं मदीने जा साईं पिया अचनि सरदार पिया अचनि दिलदार पिया अचनि अड़ियन आधार पिया अचनि यतीमन यार पिया अचनि गरीबन गमखार पिया अचनि पीर मेरली चयो इस सूरत नूं मैं जाना खाते जाने जहाना खा जाओ इस सूरत नूं मैं जाना खाते जाने जहाना खा सच आखा रब दी में शाना खा जिस शान तू शाना सब बड़ी सुभान अल्लाह माँ अजमल का माँ अकमल का माँ अहसन का ओ चौकी थे मेरे अली किथे तेरी सना कुसता आख्या किथे जा लड़िया चेजा अज मखदूम सही दे चेजा सुभान अल्लाह अज सिख मित्रा की बतेरी है क्यों दिलड़ी ओदा सखनेरी है लो विच शौक चगे रीगे अजने ना या क्यों झरिया सुभान अल्लाह लगिया सरदारे दो जहान प्याचन कायनात जा मालिक प्याचन अज ताल बनते मानू टोकू कर तंजू कर मुला तहां पड़ी छा कंदौ लुलण जे पोया हेरे ताल बन जी इज्जत निहार मदीने जे साईं जे दीन जो तालिबा खुथा बिया उन तालिब जी एतरी इज्जत नबी करीम कई पाण फरमायूं ओ तालिब बुधायम कोन हजरत अबू बकर के आयत बुधायम कुछ कोन चई उमर साईं कुछ कोन चयो सुन नबी आया आयत कान पढ़म परे खा मुस्कुराए फरमायो भुख लगी थई छा भुख लगी थई छा बाबिन के मार पे ए निकता हाने 100 साल थियो तन मस नबी के केड़ी खबर हिन के खबर ए ते सायर जो खादमो मुखी जी से हिकड़ी आ बुधाए जा निशानियों वाबिन जो बुधाई ही बुधाए जा माजो तू झेड़ो कर जी झेड़ो छा जो मखदूम बिलाल साईं मुफ्ती मोहम्मद अमीनुद्दीन ही सुनन जो किलो आ झेड़ो केर कंदो वाने उन जी फरमाइश साईं के दिमानी भी मुखी खराई केड़ो मुछू पाड़ू पचल ए निरड़ गठल जे जी बिन्न ते हो जे का जसबिल जे मुहम्मे नीमक नागे एहो पकला भी आहे मदीने में जो गुरु रहे दो जदो मां जामिया यूनिवर्सिटी में तो पढ़े तो अलाए कोन पढ़े खबर ना आहे बैठो तो ते नेट जो दौरान मां वे हिते ची सगा दो न मुजा फलाने हंद शागिर्द हन कूड़ के पेर हो मान जा चई सगा तो तही तो शुरू थी नो जो वाह सही वाह जो साईं जो शान तहकीक जो दौर को ने बस हणना वाह वाह सही वाह साईं से बडो साईं बेनो लकवामी साईं सही मदीने में वेही वाह भी चयो अदा तहां जे मौलवी चयो असां ते टोकू कयूं थस इयो को अखलाक आ इयो को तरीको आ मां जो केड़ी टोक ची चयो तो लीमक कोने मां जो तहां में त आहे न चीन असा में आहे मां जो तहां में आहे त तहां के आहियूं ही कोन ही उनन के आ जन में कोने तहां में आहे न आहे मां जो बस चिड़ो न जन में ना आहे ओ चिड़न
मुछू पाड़ू पचल निड़ गठल जे जी पिन ते हो जे कांच से बिल जे जे मुहम्मी नीमक नागे ओ पक लहाबी न को यारी काए न को बारी आए वनी बूथ पंदे में बारी पाए न को यारी खाए न को बारी खाए वनी बूथ पंदे में बारी पाए वनी कावई कबरियों कागे ओ पक्कला भी आहे ए लाबी चमन नबी के केड़ी खबर है नबी के केड़ो पतो अबू हुरैरा चयो बुधायुम कोन पाण फरमायूं अबू हुरैरा जी दिलवर ओ सोना भुख लगी थई हा सही भुख लगी आ पाण फरमायूं घबरान बीह मां तुझे ला मानी जो इंतजाम थो कया जरे मखदूम बिलाल ते तालिब अचन इन्हन जी खिदमत करण गुलामी देण नौकरी देण मदीने जे साईं जा उम्मती तो ते लाज़िम इहो तरीक़ो मदीने जी साईं जो आ पाण फरमायूं ओ तालिब जी मुंहिंजा हबीब भुख लगी थई हा साईं मूंखे भुख लगी आ पर बी मां अचां थो अंदरां पंहिंजे हवेली मुबारक मां खीर जो वटो खणी आया प्यालो खणी आया पर मैं अबू हुरैरा चयो अॼु त वॾा मज़ा थी विया सॼो खीर मां पियंदुमि पाण फरमायो अबू हुरैरा तुंहिंजा ॿिया साथी किथे आहिनि उन्हनि खे बि हेॾे वठी आ दिलि में सोचुम 69 ॼणा ॿिया आहिनि खीर में त एतिरी ताक़त वसत कान्हे का थोरो खीरा कीअं पी सघंदासीं पाण फरमायूं मां हुक्म जी तामील कई आहे उन्हनि खे वठी आयुमि पाण फरमायूं विरहा हिकिड़े खे ॾिनुमि ॿिए खे ॾिनुमि टे खे ॾिनुमि चौथे खे ॾिनुमि पंजे खे ॾिनुमि छहे खे ॾिनुमि सते खे ॾिनुमि अठे खे ॾिनुमि हिकिड़े प्याले मां 69 ॼणनि खीर पीतो आहे दरगाह मखदूम बिलाल साईं ते अचण वारो 70 मां आहियां पाण फरमायो तूं हाणे पी जेथो मां पीतो वरी फरमायो वरी पीतुम फरमायो वरी पीतुम फरमायो वरी पीतुम एतिरो पीतो थम पेट भरजी पियो पर खीर में खोट कान आई आहे अल्लाह मुनकिरन खे ॿुधायो वहाबिन खे ॿुधायो बेदीनन खे ॿुधायो दुश्मनन खे ॿुधायो तड़े कायनात जो ठाही दर्द मां खुदाया पर इन जा खजाना ओए चाबियूं मूं मदीने जे साईं खे अता करियूं आहिनि हथ मथे तखणी जो सुभान अल्लाह त मदीने जी दुआ कयां पीतुम मां जो सही पेट भरजी पियो फरमाया हाणे मूंखे ॾे अरे मालिक है खजाने कुदरत के जो जिसको चाहे दे डाले चाहो नबी असां जो मालिक आहे और चाहो मदीने वञे मालिक है खजाने कुदरत के जो जिसको चाहे दे डाले दी खुल्द जनाबे रबिया को बिगड़ी लाखों की बनाई है बेटा फरमायो सेवा कर समुद्र जी जित जर वहे तो जाल ता दिल में सुजो लाइट वही मता मौलवी भजी पर इंशाअल्लाह ताला हाने बस सजण वारो एकड़ी मौलवी में तकरीर के इलाही न पियो कन्न में एकड़ी जो से खुदा जो नाम अल्लाह चल अल्लाह तो सही पर पुछड़ी नथी लबई सो हाने पुछड़ी वेजी आ फरमाए तू सेवा कर समुद्र जी जित जर वहे तो जाल सवे वहन सीर में मणक मोती लाल जे मासो मिलई माल पुजारा पुरथिए वखर ढेरों ढेर
वेसरा कन विहाए वसु कयो वखर वडी वेर पर कनी कंदे सेर वखर विका इहो भिटाई हिन करते मट्टी भरी दस मञो स्थान पो चयूंस साईं तू सैयद हे सम पर मैं तो रानी बता रात नौनिया पो आयो लतीफ चे कनाडा तरदात कौन पूछे तो जात ये के आया से अगिया मखदूम बिलाल जेड़ा अजीम लीडर है अजीम रहनुमा पुराने दौर में मुझे वाल साहब सही मनकबत ठाई जे इजाजत जो तो बुधाया सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॾाढा चओ सुभान हजरत बिलाल जो अज उर्स सालियानू ताब चो हजरत बिलाल जो अज उर्स सालियानू राजी उन्नीत रब आई हसनैन जो अनानू चौ हजरत बिलाल जो अज उर्स सालियान सुहणी नबी जी बागी वारो इस्म उन जो रागे खुदा में सदके छुवाए जिस्म इन जो सहतो नदीन ते हो कदही तन्ज ऐतानु चौ राजी इशारो करे राजी नियत आगे रब मदीने सुभान रब हसनैन जुनानू हजरत बिलाल जो अज उर्स सालिया सनवारा सैयद साई हिन जा खलीफा आहिन सनवारा सैयद साई हिन जा खलीफा आहिन हजरत हिनोरी हितड़ी कया तय लतीफा आहिन कायम कयो मोहब्बत जो मुहिब में खानू राजी उन्नीते रब आई चौरासी उन्नीते रब आई हसनैन जो अनानू हतमते हजरत बिलाल जो अज आ उर्स सालियानू जदही जिक्र जो ग़ल्बो हिन जानते हो थींदो तोहफतुल किराम वारे मीर अली शेर लिखो जदही जिक्र जो ग़ल्बो हिन जानते हो थींदो पानी थधे में वेही गर्मी के हो नहीं तो पानी बहन सा थींदो हो जिक्र में रवानू अबाने हिन जाय जी गाल समय जे दे ता फजर तई वेण जो इंशाअल्लाह ताला आदु कयो समय अल्लाह करे फिरो ने इंशाअल्लाह ताला हिन जाय ते आ मौला जी खास मेहरबानी छो भला हिन जाते मेहरबानी छुआ हिन जाय ते आ मौला जी खास मेहरबान हित फेस जो फिरहानी तड़जान आहे जानी हित इल्म अदब आहे ऐ राज आशिकानो राजी जो राजी इनियत रब आई हसनैन जो अनानू हजरत बिलाल जो अज उर्स सालिया इदरीस न रहंदो दुख हित बेशक थींदी भलाई कामयाब थींदी जेका अज हित जमात आई हित रात ॾींहं वंडजे तो खैर जो खजानो हथ मथे खणी जो सुभान अल्लाह त मदीने जी दुआ कया अल्लाह कंदो इंशाअल्लाह ताला साईं मोहम्मद इब्राहिम साईं ते वॾो मदरसो कायम पियो करे जामिया मखदूम साहब इन में खुशा ॿिया बुजुर्ग अल्लाह हिदायत ॾे माण्हुनि खे दुल धमचर खतड़ा नाच
असां जा वरी माण्हू जन असांजी सकाफ़त आहे खतरनि में कहिड़ी सकाफ़त आहे हाजी गुलाम नबी महेसर उन दौर जे अंदरि रड़ियूं कयूं हाजी साहब जो डुकर जूं निशानियूं ॾिसण में अचनि थियूं अॻे छोकिरा हाणे नियाणियूं नचनि थियूं नियाणियूं नचे पई पी वरी शहपर पियो वठे छोकिरी वारी चङी इशारा ज़ाल नचे ऐं मुड़ुस वरी शहपर वठे डुकर जूं निशानियूं ॾिसण में अचनि थियूं ए जेके पंहिंजी ॼणनि खे औरतुनि खे घर वारनि खे भेनरुनि खे पर्दे जो नथा चवनि ऊंधा ए टंगबा ईअं कोन्हे त मायूं मायूं त वेंदियूं हिकिड़े दफ़े नबी से ईद उल उज़हा जे ॾींहुं पाण फरमायो ओ मायूं सचूं थियो सचूं अर्ज़ कयो साईं छो पाण फरमायो जहन्नम में घणियूं मूं मायूं ॾिठियूं आहिनि अकुल बि घटि सम्झ बि घटि उन्हनि जे चवण ते न तुंहिंजी न्याणी अदिया भेणा ज़ाला धिया पर्दे जो चईस हाजी गुलाम नबी महेसर तो चे अदी भेण तुझो इहो शान नाहे जो मर्दन ने भी नची पान ठाहे तो दे खैर मानुल जो निगाहूं खजल छूं अगे छोकरा हाणे नियाणियूं नचन पढ़ायो भला जे सॼी तकरीर याद न थिएव त इहो पढ़जो अमड़नि खे अदरनि खे ॿुधायो त डुकर इन में ईंदो डुकर जूं निशानियूं ॾिसण में अचनि थियूं अॻे छोकिरा हाणे नियाणियूं नचनि आयत कुरान जी पढ़ा बस दुआ इंशाअल्लाह ताला खतीब वॾा वेठा आहिनि तव्हांजे जोश खरोश खे बरकरार रखे मदीने पुजाईंदव अल्लाह ताला चयो वमन आरद अन ज़िक्री फइन लहू मईशत डुकर जी ॻाल्हि आई न वमन आरद अन ज़िक्री फइन लहू मईशतन दनका वनहशुरुहु यौमल क़ियामति अअमा क़ाल रब्बि लिम हशरतनी अअमा वक़द कुन्तु बसीरा क़ाल कज़ालिक अततक आयातुना फनसीतहा वकज़ालिक अल-यौम तुनसा अल्लाह चयो तव्हां वटि साईं मोहम्मद इब्राहिम वठींदा साईं मोहम्मद कासिम साईं वटि साईं दुआ कर पीणू रख कोना तावीज़ दे सगो छा छो थई फकीर साईं रिस्क में बरकत काने अल्लाह चयो मां तो ता के बुधाया रिस्क में तंगी छो थींदी मुझे कुरान का मुंह मोड़ी जिक्र का मुंह मोड़ी जिंदगी में तंगी इंदी ऐ बी सजा क़यामत जे ॾिहाड़े अंधो थी उथंदे माशर जे मैदान में कब्र मां निकरंदे थाबड़जी किरंदो रड़ियूं कंदो वावेला कंदो ताहूं कंदो चंदो मुंहिंजा रब अंधो तमा कोन हुयुम लाड़काणे दादू मोरे शापर कचेरे कायनात जे ख़ितनि ते घुमंदो हुयुम अल्लाह फरमाईंदो अंधो हुए न मौला अंधो न हुम अंधो हुए न मौला अंधो न हुम अंधो हुए न मौला अंधो न हुम हा अंधो हुए शहवत में शराबन में ज़िनाउन में व्याजन में बुराइन में खुदा के नाराज करने वारन कमन में अंधो थी वे तो के खबर कान पई पर हाणे हिते उन्हनि जा बेड़ा पार जन पंहिंजो उथण वेहण घुमण फिरण हलण आदत तौर तरीक़ो रस्तो मदीने जे मीर जे सुन्नत ते कयो अॼु मखदूम बिलाल शरीयत जे साहब जे दरगाह ते अहद कर इंशाअल्लाह नाच न हथ खणी चो नाच न गाना न फिल्म न दुल्हन धमचर न न्याणियूं नचाइण न कुरान पढ़ी अल्लाह बि राज़ी बनाई दे मदीने जो मीर बि राज़ी कंदे त मखदूम बिलाल शहीद बि राज़ी बनाई दे सुभान अल्लाह अल्लाह कंदो बेड़ा थींदव पार साणी अथव नबी सरदार आमीन ओ ज़ोर सां चओ आमीन हाँ ये मस्त मचा उतना हाँ पर मुंह वारी मशीन में जवाब पी दे हिकड़ी सोहणी नाता जे चौथ रात जो आधी जो टेमा सैर साईं मोहम्मद कासिम खां ॿुधियम जेका साईं मोहम्मद अमीन साईं सुता पिया नेट ते साईं कहिड़ा लफ़्ज़
वन बाद सबा दोस्त जिदर बार मदीने हाय इहो मां तकरीर करे साईं खे चंदुसि तव्हांखे ॿुधाए ॾाढी सुहिणी हक़ीक़त में ॿुधूं था दर्द अल्लाह ताला असां तव्हांखे मदीने सां सची मोहबत ॾे पर हाणे मदीने में घणा वञनि था पीर मौलवी फ़कीर दरवेश मोबाइल खे झड़ण लॻी पई हाणे त हिकिड़े खे ॾिठुमि तराबियूं पढ़ी मोबाइल ते हलाई त मां तराबियूं पियो पढ़ां हर में केतिरी गुस्ताखी ऐं बेअदबी आहे अगे जॾहिं वेंदा त जुनैद ऐं बायज़ीद जहिड़ा साह आस्ते खणंदा हुआ हे अल्लामा साईं मोहम्मद रांझन सिकंदरी वॾो सिकंदरी आलम आहे पुराणो इन्हनि वॾा वॾा आलम ॾिठा साईं मशहूरी शरीफ वारो ॿिया वॾा वॾा टोटल जा टोटल मदीने में वञनि आई चंदा ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनाहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वनी खैर तहां के चेवा केॾे विया हो मखदूम साईं रे हा साईं छो जो ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनाहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वनी खैर छा प्यार मिलंदो मूंखे आसरो ई न हो प्यार अहिड़ो मिलियो जो वनी रात राज़ी ॾिठो मूं रिज़ा जो धणी मुंह मुबारक मिठो साईं नेण मुंडे खणी ओ फ़कीर पो मुंहिंजे दिल मुंहिंजे दीदुल के दीदार जो वार अहिड़ो मिलियो जो वनी खैर थिया सुभान अल्लाह असां जो साईं ख़तीब ॿुधो साईं नाले बिठो रहमतुल्लाह अलैहि गुज़ारे विया पुगियो जे माण्हू चवंदा तकरीर सोली आहे पेरनि खां वठी मथे ते ज़ोर थो लॻे घर था वञूं त ख़बर कोन थी पए त पंहिंजो घर आहे पराओ आहे सो हाणे ईअं बि न कयो तव्हां बि माशाअल्लाह जवान आहियो ॿिया बि ख़तीब आहिनि अलाह कंदो ख़ुशि हूंदव बसि मां साईं मोहम्मद क़ासिम सां इहा फरमाइश कई आहे वन में व्हाट्सएप में अथसि इहा जेका हज़रत साईं अल्लामा साईं मुफ्ती मोहम्मद अमीनुद्दीन खलीली रहमहुल्लाह रहमतन वासितन जंहिंजी मज़ार कदमन खां रखी अथसि इहो रोज़े वारे जो कमाल आहे बाक़ी ॿिए जी जाइ छा मखदूम बिलाल खां आम शया छा आख़िरी टाइम ते जॾहिं साईं जा पोयां ॾींहं आहे पढ़ी पे नेट ते हली पे दर्द वारी आहे प्यारी आहे इंशाअल्लाह साईं या ॿुधाईंदव उन खां पोइ में ख़तीब तव्हांखे फजर पढ़ाए छॾींदा वा आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह